in Part 9 of the Constitution, with exception and modification made by this Act. Any provisions of any law relating to panchayats in force in the scheduled areas immediately before the date on which this Act receives the assent of the President, which is inconsistent with the provision of Part 9, with such exception and modification, shall continue to be in force and amended or repealed by a competent legislature or other competent authority or until the expiration of one year from the date of which this Act received the assent of the President. एक साल के भीतर में अगर इगो state government इके कार्यकारी करवा के नहीं परलक, तो जौन डेट में राष्ट्रपति के मोहर मारला, उ डेट से एक साल के हिसाब करल जाए। उ भीतर अगर करे नहीं परला, तो ओकर बदे अपने आप ई कानून को जैसा है उसने कार्यकारी हो जाए। और एखन हमें के जे मन आहा, जे मन नहीं जे ना, उमन कहता ई कानून हमारे लागू न के। अगर लागू न के, तो हमें कोर्ट में जब चैलेंज कराती, कोर्ट तो कहे चाहिए नहीं। कोर्ट भी नहीं कहते नहीं, ये कानून हमारे देश के ना लगे तो नहीं कहते। हमें भकुआ मान के भकुआ बना के लगी ना उस्ताद है और हमें भकुआ बनाती, क्या हमें तो कोनो नहीं नहीं। क्यों भी कहता है पेसा कानून यहाँ लागू ना के और हमें दूसरा मन के साथ दवाती और दूसरे मन नहीं कहा था। दूसरा मन सामने में आए के कभी भी नहीं कहा पाए। हमरे जैत बंधु मन कहा पाए, हमें शिलान्यास कर रही हूं कि हमारे जैत बंधु मन फेंक पाए। लेकिन मैं रोर मन के मैं बता देता हूं, जहां भी शिलान्यास करी, जहां भी हमें पूजा पाठ करके उके स्थापना कर दी, अगर कोई प्रकार के कोई व्यक्ति अगर उकर ऊपर में कोई प्रकार के आँच चलाना थे, उ कर लगन जिम्मेदारी कैल बे कोनो भी होइक पारी, उकर संगे कहीं भी कोनो भी होइक पारी। काकि ई इतिहास, ई जन कहानी रोर मन के मैं इसलिए नहीं बताता हूँ। 15-20 साल से जो भी है, जहां जहां विरोध कर रहा है, वहां के रादिम मान आज कोई नखाए, कोई अपाहिज हुई क्या है। यदि हमारे इंदौर बाबू आए, इंदौर बाबू के गांव में हमें बीजाडी में गड़ली और वो व्यक्ति जाने अनजाने में वहां जाए के वो संविधानिक शिलान्यास में पेशाब भी करलक, तोड़ भी दलक, संगे संग वहां से निकले, कुछ देर जाके ओकर एक्सीडेंट हो जाए। ई पासरा कर बात करा थी, पासरा कर आइज गड़ती, राती में उके क्या करता है, उके उखड़ा के फेंक देता है। राती सपना दिलक कालो के, तो मौके जहां स्थापना कर दी दे रही, स्थापना कर जल्दी मौके स्थापना कर, नहीं तो तार गांव में गोटा अनर्थ होए वाला है। संगे संग दूसरा दिन वो वहां फिर से उके स्थापना करलक और एखन वहां और उके उखड़ा करके करो साहस रख। इस चीज के मैं इसने नहीं कहा तो ये संविधानिक की कानून व्यवस्था और यहाँ में जल जंगल जमीन कर आत्मा जुड़ाला है। ये कानून में, पेशा कानून में जल जंगल जमीन कर आत्मा जुड़ाला है। और ये पेशा कानून हमें जब गड़ली, ये हमारे टाउन में रहन, हमारे बगबुड़ी में करम सिंह भूमिज 2013 में हुआ गड़ली। एखन भी हमार रोड के बीच बीच में हमार एखन हमार संविधानिक शिलान्यास, संविधान व्यवस्था वहां खड़ा है। उके केहो भी उखड़ा के दूसरा जेत में उखड़ा के पैकेट कर साहस नहीं करे। और जिम्मन हमार जन पेट्रोल पंप कर हुआ जन पहाड़ कटिंग है, हुआ जन गड़ रही, राती उके तोड़ के फेंकला है, उमन और न खाए चल गए। जी साधारण कानून ना लगे, कोई मामूली कानून ना लगे। कानून में वो शक्ति है, ये धरती माता कर सकती है, जल जंगल जमीन कर सकती है।